भाई सीता को खोजवा को बोले नी बाबू हां हां मते संपू आउ सीना हां संपू गीत गाइबी गाइलु हां ए देख में सारे सूत्रे जाने छु की पाखी बर मो सीता समाचार एवनो किए नेला रे जाने से कोने शिरीष कमलाके मुख से कोने दाढ़ी बाबरी जदंती ओटे सुचारु नेत्री वैदेही नाम तार रामंक भाजब जानी छुकी पाखी ভাল লাগিলা রে গীতটা মন ফাইলা ঠিক ভিতর পসি গলা পরা গীতটা নাই हां বাবু তোর ভাই ভাই খে নাই রে বাবু আরে মোর ভাই আছে রে তার না খাইটা খুন মোর ভাইর নাম হেলা শিরারাক্ষ মহাবীর জানা ফল্লা এলে বাবু খেড় খাতা হেলা বাবু তোর ভাইটা দুর্বলিয়াটা বাবু এ ধুফা আর ভাই के गोटे दांता बारिया था पत्थर फुर नहीं खिर गाड़ी खिर मारला बाबू ए सबरो तोर भाईटा बड़ दुर्बलिया था बाबू अरे मोर भाई दुर्बलिया नथिला रे साबर फिला खोइलु अरे जोसेफ पापिष्ट नारायण हां सुपर रूप को धरी मोर भाई हिरणाक्षर वंश को आताई छिबिदारी ए झुप्पा सेटा बारिया नहीं सेटा हमर ओइठा खोले खाइ थला राम ठाकुर बारिया रूप नै किरार भाई के मराइ छी एथर जानि फाली बाबू जानि पारि ना तू हिरना तोर भाई हिरना को एले तमे हमर राइजर राजा तेन करी तते मई दानबान कराइ छी बाबू हे बाबू मुई पुरुष लोक मुई आग फट कोली बाबू से लोक तू बड़ लोक गांठा देखौ छी देखु बाबू ए बाबू सबरो एले मत कैसे अरे तू के कह रे ए सारा जंगल रो सरदार मोर झुम्पार बुआ मोर ससुर झुमा सरदार रो जय फिराबो ओहो झुमा सरदार रो जय पो किरे मोना खेलु गज करनो आना झुपा ए तार बड़ छियो बाबू ए देड़ सासु जे मोरो मुई ताको माइफ कराई तो मूर्ख पिला देड़ सासु को माइफ कर छबिरे एले तुम रोजा फिला हमर सब हम सबर फिला तुम दादी लगा हम दादी लगा तमे सीना देड़ सासु को छुई मानै साल की छाड़ीबार नै हेले हम सबर जात्रे साल की छुई मानै देड़ सासु छाड़ीबार हेले ए झुपा छोटे बेले मोहर पुष्प उद्यान रे पानी पकाउथला रे ओई बाबू से पिला लोक तोर बगीचा रे पानी पकाउथला एब तो दिनडा हलानी मोर पाक मोर माय पाई गिराई छी मोर बगीचा रे फूल गछ रे फाड़ दउ ओहो जंगल सुरक्षा करी छी रे अच्छा ताहले तोर ससुरर नाम
ঝুমা সর্দার নাই মনা খেলগজ করন আরে তোর শ্বশুর মহাবলিষ্ঠ যোদ্ধা বলি মু মোহর পশ্চিম দ্বারে গুমুস্তা করিয়াছি রে এত মারাই দালামা ওর ঘনানা এ ঘনানা মোর শ্বশুর আর গু অবস্থা ভুঁজি বাবু अरे কেডা অপমান করাইলা রে মোর सबरा अरे कौन कहले महाराज মহারাজ কইলে ये तोर झुम्पार बुआ तोर শ্বশুর মোর পাকরে গু অবস্থা ভূত দে अरे तू बुझिबाटा मंद कलु रे হ্যাঁ तू बुझिबाटा मंद भाबिलु কইলে তো গু অবস্থা ভূতছি কইছি घो बस्ता कथा कहि नांती হ্যাঁ तांकर पाखरे नौकर काम करूथले সেটা কইছি বাবু कहियो গু অবস্থা কইছি বাবু কেড়ু মোর শ্বশুর কাইটা খুঁজি বাবু তোর পাকরে আরে মোর পশ্চিম দ্বারে গুমুস্তা আছে রে মান বুঝ পারুন বাবু अरे नौकर काम करूथले সে কথা কওনি हां से कथा को कहउची এলে মোর नौकर শ্বশুর নৌকর কাম করছি হ্যাঁ রে এলে মোর শ্বশুর তো তুই বড় কেতে বড় রে এ তুই মোর বড় পা শ্বশুর বাবু এ মূর্খ পিলা তো তাও থর দানবাদ করছি ए सबरा हमर महाराजा त्रिपुर विजयी এলা মোর শ্বশুর তো বড় সে মোর বড় পা শ্বশুর না ए बड़पा ससुर पर खबर पड़ो এ দেখে বাপ ই আমর ননে हां বড় ভাই বড় ভাই হেলা। তাকর জাতে अलगा हमर जाते तमर की जाते रेड का जाते हैं काल की जाते कौन बाबू रेड के जाती है रे ओ हो रे बाबू से उड़िया फिल्म मुई सबर फिल्म हां एले ताकू डाकले बोले भाई ना डाकले ना नहीं रे बाबू फाइनल लकीबो भाई ना कि ना डाकले ना हाँ। এই সম্পর্ক সে জাতি কি চিনাই রে বাবু সম্পর্ক আছে संपर्क সেতবে সম্পর্ক মোর বড় পা শ্বশুর কইলি हां हां ठीक है ও সম্পর্ক রে বড় পাস তুই মোর শ্বশুর বড় কইলু আর যদি সানা হই থাকতে আর শ্বশুর সমান হলে হ্যাঁ সমান হলে সমান শ্বশুর हां হ্যাঁ সমান শ্বশুর কাকা শ্বশুর দাদা শ্বশুর বড় পা শ্বশুর সব আছে বাবু কেড়ু হ্যাঁ তু মোহর কার্য করি পারিবু কি ছি কেরে কাটা কইছর বাবু তুই তোর পাঁচরা ফিলা আছে তুই মানে তোর বড় কাজ করাইব সবর ফিলা গুলা না করাইব তুই আরে কার্য বলে তুই কোন বুঝলু রে কেরে কাটা কইছর বাবু তুই মোর দেব মুর বাল নাই আর না করাইব বলে কইছি আরে নন্ডা হবা মানে আজার বুয়া মর গেল ফার ফিলা কাজ এই তার ফিলা বড় খরচ কোন বড় খরচ আরে মলা কার্য নহে রে কি কাজ বাবু তু মোহর উপকার্য করি পারিবু কি ভাল কাম কাম আসে কথা কোন বাবু কাজ খরচ কইছ কি কাম ক মোহর জ্যেষ্ঠ নন্দন প্রহ্লাদ সদা সর্বদা মোহর ভদ্রু শত্রু গুণ কীর্তন করুছি हां এণু করি সে পাপিষ্ঠ তনয়কু প্রথমে হরি নাম ছাড়িবাকু কহিবু হ্যাঁ ন ছাড়িবা পক্ষকু অরণ্য মধ্যরে থিবা বিশাল সার বৃক্ষরে সে পাপিষ্ঠর করচন্দন বন্দি করি পারিব না এ বাবু তোর ফিলার খাতা মোর কথা তোর খাতা এ তোর ফিলা পাই বন জঙ্গল গু নেবি বড় গছরে বাঁধবি তাকু হর নাম ছড়াইবি ধন দেব না নিশ্চয় দেবি রে আগে ধন দে এ হাতের ধন পাকা সে হাতের তোর ফিলা পাকা एक ही धन बाबू कौन है रे ये धन नहीं बाबू एटा थाना नहीं ना हेला कौन आ कौन को बताते ये धन बेले सेटा का बड़ धन नहीं नहीं बेकर जो थी हां हां ए मास्टर बेकर थी ना सेटा तो पर दबो तू आके काम करी এইটা দেলে মোর মাই প্রপুন্ডি করাই अरे सेटा दबो तू काम कराई না না अरे আগে ধন দে তম গাঁও খাইছি ধন দে सबर হ্যাঁ तो अबुझ हे उछरे নাই রে বাবা মুই সে কথা কইবি ए कालू मोरे 5 টাকা গাড়ি দেলো 5 টাকা 10 টাকা দেব हां हां নাই মা ইয়াড় কোড আখি বনছ শক্তি মোরে 10 টাকা দে দেলো কাড়ে
ए साला की सिको बहुत हाँ থানা নর ए বাহ মুদ্রিকা দেলা রে आइए थार माइफ्रो मुंडीटा मोर माइफ्रो गोळाउची